ਦੇ ਘਰ ਦੇ ਬਾਹਰ ਵੱਡੀ ਗਿਣਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਪੁਲਿਸ ਫੋਰਸ ਜਿਹੜੀ ਹੈ ਤਾਇਨਾਤ ਕਰ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ ਔਰ ਗੇਟ ਦੀ ਜੇਕਰ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜਿੱਥੋਂ ਐਂਟ੍ਰੈਂਸ ਹੁੰਦੀ ਹੈ ਉਹ ਦੋਨੋਂ ਗੇਟ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਬੰਦ ਕਰ ਦਿੱਤੇ ਨੇ ਤੇ ਵੱਡੀ ਗਿਣਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਪੁਲਿਸ ਫੋਰਸ ਵੀ ਤਾਇਨਾਤ ਕਰ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ ਇੱਥੋਂ ਤਾਂਕਿ ਸਟਾਫ ਮੈਂਬਰਾਂ ਨੂੰ ਵੀ ਅੰਦਰ ਨਹੀਂ ਜਾਣ ਦਿੱਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਜੀ ਹਾਂ ਹੁਣ ਇਹ ਕਿਆਸਰਾਈਆਂ ਲੱਗ ਰਹੀਆਂ ਨੇ ਕਿ ਵੱਡੀ ਕਾਰਵਾਈ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਤੇ ਈਡੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਛਾਪੇਮਾਰੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ED ਦੇ ਵੱਲੋਂ ਸੱਮਨ ਭੇਜੇ ਗਏ ਸੀਗੇ ਤਲਬ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੀ ED ਦੇ ਵੱਲੋਂ ਪਰ ਸੀਮ ਅਰਵਿੰਦ ਕੇਜਰੀਵਾਲ ED ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਪੇਸ਼ ਨਹੀਂ ਹੋਏ ਤਾਂ ਅੱਜ ED ਵੱਲੋਂ ਵੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਪੁਸ਼ਪਿਸ਼ ਇਹ ਸੋਰਸਸ ਤੋਂ ਵੱਡੀ ਖਬਰ ਹੁਣ ਵੇਲੇ ਦੀ ਸਾਹਮਣੇ ਆ ਰਹੀ ਹੈ ਔਰ ਆਪ ਦੇ ਜਿਹੜੇ ਕੁਝ ਨੇਤਾ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇਹ ਵੀ ਕਿਹਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਗ੍ਰਿਫਤਾਰੀ ਤੱਕ ਵੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਇਹ ਸ਼ੰਕਾ ਜਿਹੜੀ ਹੈ ਆਪ ਦੇ ਕੁਝ ਲੀਡਰਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਹੀ ਜਿਤਾਈ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਤਾਂ ਤਸਵੀਰਾਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਉਹਨਾਂ ਦੇ ਘਰ ਦੇ ਬਾਹਰ ਦੀਆਂ ਤਸਵੀਰਾਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝੀਆਂ ਕਰ ਰਿਹਾ ਬਿਲਕੁਲ ਤਾਜ਼ੀਆਂ ਤਸਵੀਰਾਂ ਗੇਟ ਜਿਹੜੇ ਨੇ ਐਂਟਰੈਂਸ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਵੀ ਬੰਦ ਕਰ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ ਔਰ ਸਟਾਫ ਦੇ ਮੈਂਬਰਾਂ ਤੱਕ ਨੂੰ ਅੰਦਰ ਜਿਹੜਾ ਨਹੀਂ ਜਾਣ ਦਿੱਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਕੀਡੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਵੱਡੀ ਕਾਰਵਾਈ ਕੀਤੀ ਜਾ ਸਕਦੀ ਹੈ ਦੱਸਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਕੀਡੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਅੱਜ ਸ਼ਾਪੇਮਾਰੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਸੋਰਸਸ ਤੋਂ ਇਹ ਵੱਡੀ ਜਾਣਕਾਰੀ ਮਿਲ ਪਾਰੀ ਹੈ ਔਰ ਗ੍ਰਿਫਤਾਰੀ ਤੱਕ ਦਾ ਵੀ ਇੱਥੇ ਅੰਦਾਜ਼ਾ ਲਗਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਜਿਹੜੇ ਆਪ ਦੇ ਕੁਝ ਲੀਡਰ ਨੇ ਤਾਂ ਮੇਰੇ ਨਾਲ दिल्ली तो कमल जुड़ चुके ने ना तो जानकारी लेने आता कमल क्या कुछ जानकारी है अरविंद केजरीवाल के घर को चारों तरफ से घेर लिया गया पुलिस बल जो है बड़ी मात्रा में तैनात कर दिया गया तो क्या कुछ जानकारी है इसके बाबत बिल्कुल जानकारी की बात करें तो जिस तरीके से कल से जो आम आदमी पार्टी के नेता है वो आशंका जता रहे थे कि जो सुबह के समय जो है, जो है, जो है दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल को गिरफ्तार कर सकते ने तीन बार जो है दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल को समन दिया है लेकिन जो पहले जो है इस समन का जवाब जो है वो दिया गया है जिसमें पहली बार जब इस समन का जवाब दिया गया तो उस समय जो है चुनाव प्रचार जो है तीन राज्यों में चल रहा था उसकी वजह से जो है उन्होंने जवाब जो है वो दिया था लेकिन दूसरा जो जवाब दिया है वो जब वो मेडिटेशन के लिए पंजाब गए थे तो उसको उन्होंने आधार बनाया था कि वो मेडिसन मेडिटेशन के लिए जो है वो जा रहे हैं लेकिन तीसरा जवाब जब तीन तारीख को यानी कि कल की अगर बात करें तो कल दिया था तो उसमें साफ कहा है कि जो संबंध भेजे जा रहे हैं ये राजनीति से प्रेरित है कहीं ना कहीं उनको जब किसी भी चीज में नाम नहीं है तो उनको परेशान जो है वो किया जा रहा है तो इसको लेकर आम आदमी पार्टी की जो नेता है वो आशंका जता रहे थे कि सुबह दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल को गिरफ्तार जो है वो किया जा सकता है अगर बात करें सिविल लाइन की क्योंकि जो सरकारी निवास है दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल का वो सिविल लाइन में स्थित है और वहां पर दोनों तरफ जो है दिल्ली पुलिस ने एक तरफ तो जो है गेट जो है वो पूरी तरीके से बंद कर दिया लेकिन जो लोग वहां के रहने वाले निवासी है उनको एक गेट जो है वो खोला गया है और वहां से ही जो आवाजाही जो है वो हो रखी है आ, कमल ये भी बात सामने आ रही है कि जो स्टाफ के मेंबर हैं उनको भी अंदर नहीं जाने दिया जा रहा हाँ बिल्कुल जिस तरीके से वहां पर क्योंकि इलाका है वहां पर अगर कोई अपना आई कार्ड जो है वो क्योंकि आसपास जो है वहां पर घर भी है और वहां पर जो लोग रहते हैं तो जो जानकारी मिली है कि दिल्ली की जो आवास है दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल का उनमें भी जो वहां पर काम करने वाले नौकर जो, जो है कर्मचारी है उनको जो है कहीं ना कहीं रोका जा रहा है हम्म तो इसे क्या देखा जा सकता है क्योंकि अभी आदमी पार्टी के सभी लीडर जो हैं वो खुद आशंका जता रहे हैं कि गिरफ्तारी हो सकती है ईडी की भी छापेमारी हो सकती है तो इस बाबत तो नहीं कि बार बार ईडी ने समन भेजा और अरविंद केजरीवाल उनके सामने पेश नहीं हुए बिल्कुल तीन समन जो है वो भेजे गए हैं और वही तीनों समनों का जवाब जो है वो दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल की तरफ से भेजा गया है लेकिन अब इसको लेकर कानूनी दावे जो है वो किए जा रहे हैं कि कानूनी रूप से क्या वो जो जवाब है वो सही है या फिर कितनी बार समझ जो है एडी भेज सकती है सारी चीजें जो है वो कानूनी राय जो है वो ली जा रही है हम्म ठीक है कमल बहुत बहुत धन्यवाद आपका हमारे साथ ये जानकारी <laughs> साझी करने के लिए तो देख सकते हो तुम दिल्ली दिया तस्वीर थोड़े तो साझी कर रहे ਅੰਮ੍ਰਿਤਪੁਰ ਦੇ ਸੀਐਮ ਅਰਵਿੰਦ ਕੇਜਰੀਵਾਲ ਹੁਣਾਂ ਦੇ ਘਰ ਨੂੰ ਚਾਰੇ ਤਰਫ ਤੋਂ ਘੇਰ ਲਿਆ ਗਿਆ ਵੱਡੀ ਗਿਣਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਪੁਲਿਸ ਬਲ ਜਿਹੜਾ ਉਸ ਨੂੰ ਤਾਇਨਾਤ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਈਡੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇਹ ਵੀ ਕ�ਸ ਰਾਈਆਂ ਲਗਾਈਆਂ ਜਾ ਰਹੀਆਂ ਨੇ ਸੋਰਸਸ ਤੋਂ ਵੀ ਜਾਣਕਾਰੀ ਮਿਲ ਰਹੀ ਹੈ ਔਰ ਸਾਡੇ ਸਹਿਯੋਗੀ ਵੀ ਦੱਸ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਈਡੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਛਾਪੇਮਾਰੀ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਕੀਤੀ ਜਾ ਸਕਦੀ ਹੈ ਔਰ ਇੱਥੋਂ ਤੱਕ ਕਿ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਖੁਦ ਕੁਝ ਲੀਡਰ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਸ਼ੰਕਾ ਹੈ ਕਿ ਅੱਜ ਗ੍ਰਿਫਤਾਰੀ ਜਿਹੜੀ ਆ ਅਰਵਿੰਦ ਕੇਜਰੀਵਾਲ ਹੁਣਾਂ ਦੀ ਉਹ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ